ओ माझी। ओ माझी रे। एती आ दाऊ। ए दे। हाँ, ए दे, हाँ। हाँ, हाँ। राम राम दाऊ, का बिनत हस? भगवान ह सोना गिराए हे का? बता ना दाऊ, का बिनत हस गा? अरे, दाऊ ह गोबर बिनत हे। एमे हाँसे का बात हे, हैं? अरे, छेना थोपे बर नो हे, खेत म डारे बर हे, एकर से धान बढ़िया होथे। हाँ, पाछू में भी हे गोबर, बने बिन लेवा। अइसे? हाँ? पाछू डहर झन जाबे दाऊ, ओह गरुआ के नहीं, आदमी के बर हे। हाँ। बने देख लेबे गा। ए दाऊ, झन छूबे, आदमी के। छी। छी। हाँ, डरे हो, तेकर बाद बता दे। बड़ बस्सात हे दाऊ, मोला झन छूबे भाई। अब तो धर लेव, तो खातू काम आ जाही। चल, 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 चल। ले, चल। मोला झन छूबे भाई। छी, मोला झन छूबे। हो ले बेटा। बड़ा नहीं छुओं कहाथस। दे तो एक ठो टोस्ट देबे हो। का होगे बड़का दाऊ? कइसे झुंझुआ बइठे हस गा? का होगे? मोला तो घर में काम बूता वाले समझ के रख दे। कोई डहन आ सकों, ना जा सकों। बिहनिया होइस तहन खाना, अउ मोर बिहाव कर देतिस त। अरे, अभी लइका हस कहिके ना, तैं ह ना डौकी नहीं संभाले सकबे कहिके तोर बिहाव ला नहीं करत हे, समझे? 30 साल उमर हो गे हे, मोर ले छोटे छोटे मन के नाती नतरा आ गे हे, अउ मोला डौकी नहीं संभाल सके कहिथे। अरे, 5-7 साल अउ रुक जा, तहाँ तोर बिहाव ला कर दिही दाऊ ह। मर जाहूं त का लाश के करही? अरे, अपने कर डरतिस, अपन नहीं करतिस त छोटे कर देतिस, ये झंझट ले मुक्ति त मिल जातिस मोला। ये बात तैं ठीक कहे हस। मैं एक घांव दाऊ ल कहे रहेंव कि दूसर बिहाव कर ले। तोला शरम नहीं लागे? आय? कहूँ इसने गोठियाही? एमा शरम के का बात हे? अरे आने दाई आही त टाइम म रांध के दिही तोला। अउ तैं ह तो कहत हस। मोर बर खोज, नहीं त फेर मैं खोज लूँ, बतला देत हूँ। अरे, तोला पढ़े लिखे नइ हस, कोने डौकी दिही? बक झन, पैसा कौड़ी खर्चा होही कहिके मोला पढ़न नहीं दिस, मोर जइसे लइका के जिंदगी बर्बाद करके रख दिस। या। डौकी खोज। ले चल, चल खोजिहौं। ले चल। चल। चल अभी घर चल। चल अभी रांधबे पसंद। हाँ, हाँ। चल, चल। जा, अरे जा। बड़ा मरना हे यार, कुछु काम धाम नहीं हे यार, का काम करे जाए, रोजेच के ताश खेलाई हे। मैं तो सोच डालेंव भाई, भैंस लाहूं। हाँ। अउ दूध बेचहूं अउ रोज के दही भात खाहूं। त चारा के तो समस्या हे, चारा नहीं मिले त काय करबे? तैं ओला छोड़ ना भाई, भैंस ला मैं अर्रा ढील देहूं। त जेकर खेत म जाही ते थोड़ी छोड़ही तोला। देख भाई, मोर खेत म झन जाही, नहीं तन ठीक नहीं होही। अउ मान ले तोर खेत म चल दिस त? तोर भैंस के गोड़ ल टोर दूहूं, संग म तोरो गोड़ ल टोर दूहूं। अरे, तोर अतके बड़ दादागिरी हो गे हे कि मोर भैंसो के गोड़ ल तोड़ देबे। कइसे करत? अउ मोरो गोड़ ल तोड़ देबे रे तैं। अतके बड़ तैं दादा हो गेस रे। अरे, हे, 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 धर, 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 हट। अरे, ए, ए, अरे, हे। भैया, आ तो गा। हे, हे। का होगे, का होगे, काबर लड़त हव? का होगे, का होगे, का होगे? का हो का गे? आइंदा अपन भैंसिन ला बांध के रखबे। भैंसी? नितन ठीक नहीं होही। बांध हो जा। अरे, कोन भैंसिन? काकर भैंसिन? हैं? काकर भैंसिन पाके गा? काकर भैंसिन? हैं? कहाँ हे भैंसी? अरे सोझे सोझ बर लड़त रहिथा गा। अरे तुमन के अइसने पंचायती हे। चलो तो ओती, चलो, चलो। तोला देख लहां मैं। चल। जा, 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 जा।